अथो श्रीजगन्नाथः शतनामस्तोत्रम् नारदोवाच ॐ वासुदेवं हृषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्ण श्रीपतिं गरुडध्वजः वराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतः विष्णु मनन्तमहमव्ययम् नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतरं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहकं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं रामं रामः हयग्रीवं भीमं रौद्रं भवदभवम् श्रीनाथं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दामपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं मानदं वसुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतो समप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलाक्षणं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं ज्योतिरूपस्वरूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वणः सर्वते मुखं ज्ञानकूटस्थमचलं ज्ञानदं परमं प्रभुं योगीशं जगन्निष्णातं जगिनं जगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतेशं वन्दे भूतमयं विभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्व सर्वपाप प्रशासनम् जो पठेत प्रातरुत्थाय भवेत् वैष्णवनरः ओमिति श्री विष्णु पुराण श्री जगन्नाथ शतनामस्तोत्रम् नमो नारायण वैकुंठाधिपति चरणारविन्दे अर्पणमस्तु अर्पणमस्तु।